तो राम राम जी, स्वागत है आप सबका हमारे एक और न्यू ब्लॉग में। सुबेरे उठ दिए भाई, आज तो सांगवान साहब ने काम पकड़ लिया था। सुबेरे सुबेरे पौध्यां में पाणी पूणी डाल के भाई छत पर चढ़ गए थे। छत पर जाके देख्या तो अपणा आम का छोटी छोटी आम्बी लाग रही थी। इबकी बार अपणा आम का भाई बहुत ज्यादा फल आ रहा है, अगर नहीं झड़्या तो बहुत सारे आम लागेंगे, खा पी के गर्मी में जमा मजा आ जाएगा। भाई सवेरे के काम कुम निपटाए पाछा हमने दिया और अम्मू खातर बुक लेके आणी थी, तो भाई हम चले गए थे बुक स्टोर पर और जांदे भाई इन भाइयां ती लिस्ट दे दी थी। पूरा इन भाइयां ने भाई 15-20 मिनट लगाए और हमने जो जो बुक लेणी थी, वा एक झोळे में घाल के इनने दे दी थी। म्हारे दिया की जो बुक थी वा भाई सारी इस बुक स्टोर पर मिल गई थी, लेकिन अम्मू की जो बुक थी उन खातर इनने मना कर दिया था भाई। उस खातर फिर हमने जाणा पड़ा दूसरी बुक स्टोर पर, वो दूसरे सेक्टर में पड़ा था। उस खातर भाई हम अपणी गाड़ी में लोड होके चाल पड़े थे और 15-20 मिनट लागी भाई, हम पहुंच गए थे इस सेक्टर में। इस सेक्टर में जांदे भाई जो बुक स्टोर था उस पर पहुंच गए थे। उड़े जांदे देख्या भाई कसूती ढाल भीड़ लाग रही थी। इस भीड़ ने देख के नू लागा था भाई घंटा 1.5 घंटा लाग जागा भाई इन बुक आले भाइयां धोरे पहुंचण में हमने, लेकिन सांगवान साहब ने ज्यादा टेम कोनी लगाई, इस भीड़ ने चीर के भाई इन धोरे पहुंच गए थे। जो लिस्ट थी वा पकड़ा दी थी। लिस्ट पकड़ा दी भाई, ये भाई भी फटाफट अपणा काम करण लागे थे और जो अम्मू की बुक थी वा एक झोला में पैक करके इनने म्हारे ती दे दी थी और उरे तै हम लिकड़ लिए थे। लिकड़दे भाई अम्मू ने उरे दुकान। अम्मू कई देर तक शांत शांत घूमे थी, तो भाई दुकान दिखदी उसकी उछल कूद शुरू होगी थी, तो उसती खाण पीण का दिवाणा पड़ा। इब अम्मू ने उरे चीज दुआ के भाई आगे ने लिकड़े थे, इतनी देर में दिया की भी डिमांड शुरू होगी, पापा मन्ने पिज्जा खाणा है। तो भाई इसका पापा धोरे ना तो किसी चीज की है कोनी, ये भी सीधे चले गए थे, पिज्जा का ऑर्डर दे दिया। ऑर्डर दे दिए भाई, इनने कही भी 15-20 मिनट बाट देखणी पड़ेंगी, लेकिन 15-20 मिनट तो कोनी भाई, 10 से 15 मिनट में म्हारा ऑर्डर बन के रेडी हो गया था। हम उरे तै खा पी के भाई चल पड़े थे अपणी गाड़ी कानी। इब अपणी गाड़ी में बैठ के चाले थे। सांगवान साहब ने कही गाड़ी में हवा कम लागे भाई, चेक करवाणा पड़ेगा, कदे टायर में पंचर तो नहीं हो रहा। तो भाई सीधे हम चले गए थे पंचर वाली दुकान पर। जांदे सांगवान साहब ने गाड़ी में जो दिक्कत थी वा बताई, भाई गाड़ी का में जो टायर है इसकी बार बार हवा लिकड़ जाए, भाई आच्छी ढाल चेक करके मन्ने बता दो इसमें कोई पंचर तो नहीं है। इतनी कहण की देर थी, ये भाई भी चाबी फाने ठा के आ गए थे और फटाफट एक मिनट लगाई इनने टायर खोल भी लिया था और चेक चुक करके भाई देख्या तो इसमें कोई पंचर कोनी पाया। नू बोले भाई थोड़ी बहुत लीकेज थी, वा हमने बंद कर दी है इसकी। और टायर में हवा फुल करके भाई इनने वापस टायर लगा दिया था और इब हम चल पड़े थे अपणा घर कानी। घर का रास्ता उरे तै 10 से 15 मिनट का है, ज्यादा टाइम कोनी लगा, इब हम घरां पहुंच गए थे। आज का ब्लॉग करांगे उरे खत्म। सभी को राम राम।